हम प्रियान दुबे आप सब तमाम श्रोता समाज, भाई बंधु, माई बहन, चाची भैया सबके गोड़ छुके गोड़ लागत। देखी सावन के पावन महीना में एगो भक्त बाबा के दुआरी पर गइल बा आ बाबा से का कहता, कौना भाव में भोले बाबा से अर्जी करता, निहोरा करता। आई गाना के माध्यम से पगहा पकड़ी पकड़ी भोला जी कैसे चढ़ी जाल, मन में डर बड़ी होला जी कैसे चढ़ी जाल, मन में डर बड़ी होला जी कैसे चढ़ी जाल। तुरले बाबे बसहा पगहा पकड़ी पकड़ी भोला जी कैसे चढ़ी जाल, मन में डर बड़ी होला जी कैसे चढ़ी जाल, मन में डर बड़ी होला जी कैसे चढ़ी जाल, मन में डर बड़ी होला जी। चाहतानी बनी के कंवरिया, हारा बिरहिनिया के खुलले बानी झोला जी कैसे चढ़ी जाल, मन में डर बड़ी होला जी कैसे चढ़ी जाल, मन में डर बड़ी होला जी कैसे चढ़ी जाल, मन में डर बड़ी होला जी। कैसे चढ़ी जाल, मन में डर बड़ी होला जी कैसे चढ़ी जाल, मन में डर बड़ी होला जी कैसे चढ़ी जाल, मन में डर बड़ी होला जी।